सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। हाय दई, हलाकान लाग गे हे ओ लॉकडाउन के मारे, न कहाँचो जा सकस, न कहाँचो आ सकस। अब्बड़ असकट लाग गे हे घर में खुसरे खुसरे। कोन जनी दई ये कोरोना बीमारी कब खतम होही ते। ये रोगहा चाइना के एको ठक माल ह नी टिके। कोन जनी ये कोरोना बीमारी कइसे टिक गे ते। घर में चउर दार तको सिरा गे हे दई। जावत हों मोर पति देव ला राशन लाय बर भेजहूँ। आहा दे, ए ओंघर्रा राम ह तो अभी ले सुतत हे। ए जी उठ ना, ए जी उठ ना जी, उठ ना रे ओंघर्रा। अइसन में नी मानने वाला ए आदमी ह, एला तो बत्ती देच ला पड़ही। ए दाई, ए दाई, का हो गे ओ? काबर अतिक झोझा पड़त हस? कइसे? कतिक ला सुतबे तेहा? इहाँ घाम ह मुड़ी ऊपर चढ़ गे हे, अउ तेहा अभी ले सुरा असन सुते हस। आय, त उठ के घलो कोन से मार मोला पहाड़ो डारे बर जाना हे वो? एक कनिक सुतन दे ना। अच्छा, घर के काम बूता तोर बबा करही? चल उठ, घर में चउर दार उरक गे हे, जा जल्दी जाके किराना दुकान ले राशन लेके आबे। अभिन खुला होही दुकान हा, नहीं त बाद में बंद हो जाही वहू घलोक। अभी एक कनिक सुतन दे ना वो, मैं थोड़किन देर बाद जाके लान लूहूँ। वाह रे कोढ़िया, आरुग कुंभकर्ण हो गे हे दई ये आदमी हा। जब ले मोदी सरकार हा लॉकडाउन करे हे, तब ले बस उसर पुसर के सुतत हे। अब उठबे कि नहीं सोझ बाय बता, नहीं त अगरबत्ती लान के तोर कुला लांखहूँ। ए दई, हाँ वो, हाँ उठत हूँ, उठत हूँ। जल्दी उठ अउ झोला धर के जा जल्दी। हाँ वो जावत हूँ, जावत हूँ, ते टेंशन मत ले, जा ते अपन काम बूता कर। ले ठीक हे ता, जात हों मैं हा, चौका म अब्बड़ काम बूता बाँचे हे, मोर काम करत ले ते राशन लेके आ जा जल्दी। हाँ ठीक हे। अउ नी भर लाय रह, तब तोला मजा चखाहूँ अच्छा से। ए दाई, ए डौकी ह मोला घेरी बेरी भारी टेंशन देथे यार। भगवान, कुछु कृपा कर भगवान, कुछु चमत्कार देखा दे, मोर डौकी ला गऊ बना दे। ए जी, ए जी, सुन ना जी, सुन ना, तोला एक ठक अच्छा के बात बताना हे। हाँ, हाँ, का हो गे वो, का हो गे, बता ना। आज ना मोला एक ठक जोगी बाबा मिले रिहिस हे, त ओ जोगी बाबा ह मोला एक ठक ज्ञान देवत रिहिस हे। अच्छा, का ज्ञान वो? कि ना, पति ह परमेश्वर होथे, पति के सेवा करना चाहिए, अउ जे ह अपन पति के सेवा करथे, ओला स्वर्ग के प्राप्ति होथे कहिके। अच्छा, सही कहाथस वो। हव जी गौकिन, आज ले मैं एक ठक निर्णय कर डरे हों, आज ले मैं तोर बिकट सेवा सत्कार करहूँ जी। रोज तोर हाथ गोड़ दबाहूँ, जे तोला पसंद हे वो बना के खवाहूँ। अउ आज ले तोला ना एको कनी काम बूता नी कराओं, सरी काम बूता ला मिहिच करहूँ। अउ ते ना बस बिस्तर में आराम से सुता रबे ना। कइसे वो, आज ते होश हवास में हावस कि नहीं? मैं पूरा होश में हावों जी, मोला तोर सेवा सत्कार करके सीधा स्वर्ग जाना हे। अरे वाह, धन्य हो प्रभु, आज ते मोर बिनती सुन लेस। आज तो मैं तोला 101 नारियल चढ़ाहूँ। ए, सुन ना वो, मोर मुड़ी ह पिरावत हे, एक कनिक चपक देबे का? हव जी, मस्त ठंडा तेल लगा के मालिश कर देथों ना। हव, हव, बन जाही, बन जाही। आहा, आहा, मजा आ गे वो, तोर हाथ में तो गौकिन जादू हे। अब तो ते सीधा स्वर्ग जाबे। अई, सही कहाथस जी। हाँ, वो सही में मजा आ गे। ए दाई वो। कइसे रे कुंभकर्ण, का मजा आ गे तोला? अरे कुछु नहीं वो, कुछु नहीं, मैं एक ठक सपना देखत रहेंव। अच्छा, कोन ला देखत रहे सपना में? सोझ बाय बता। नहीं, कोनो ल नी देखत रहेंव, कोनो ल नी देखत रहेंव। मैं तोला राशन लाय बर कहे रहेंव, लानेस कि नहीं? मोला अब्बड़ जोर से भूख लागत हे। अरे, बइठे बइठे ओंघासी लाग गे रिहिस वो, त मैं ह नी जा पाएंव राशन लाय बर। हत रे जपर्रा, पूरा टेम ला सुत सुत के बिता दिस भई। एक ठक आड़ी काड़ी नी कर सके आदमी हा। बिन गतर के ढेला पथरा सरीक खटिया में परे रथे। मोला अब्बड़ जोर से भूख लागत हे, अब मैं काला खांव? पूरा मोर मूड ला खराब कर दिस। अब तो तोला मजा चघा के चढ़हूँ रे खपरचट्टू, तभे चेतबे तेहा। ए दाई, ए दाई, मार डरिस वो।